जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर मुस्कान यादव सीजी ब्लॉग में आप जम्मो संगवारी मन के स्वागत हे, जोहार हे। बड़े मन ला प्रणाम करत हों, छोटे मन ला मया दुलार। त संगवारी हो, मैं अभी काम वाम करके फ्री होए हूँ। हाय, एकदम प्यास लग गे संगवारी हो। त चलो, मैं गरम पानी करत हों, खौलाना पड़ही पानी ला, काबर के अभी गरम पानी ही चलत हवे। त चलो, कंटिन्यू मोर ब्लॉग में लास्ट तक बने रहो। संगवारी हो, बाटल में भर भर के रखे पड़थे, का करबे। कोन कोन का का करत हव, दिन कैसे गुजरथे, कमेंट करके बताहू। हमर दिन तो अब लइका साथ में गुजरथे। देखो संगवारी हो, मोर बेटू ह अभी सदहा सुतत हवे। ये देखो संगवारी हो, ये फुर्सत सुतत हवे। सेकाई वेकाई करे के बाद एकदम से ना, मतलब जैसे हमन भी नहाथन त एकदम फ्रेश लगथे ना, वैसे ए मन ला भी लगत होही। सेकाए के बाद, मतलब फ्रेश होए के बाद, तो ओकर बाद एकदम फुर्सत सुते हे। अउ संगवारी हो, सुबह से अतना काम करे के बाद भी अउ काम बच ही जाए रथे। तब मैं देखे हूँ होम थिएटर ऐसे पड़े हे, मैं लगा के देखत रहे हूँ, तब वहाँ पे प्लग ह ढीला होवत रिहिस हावे। तो फिर मैं यादव जी के चार्जर ला निकालेंव, तो वो भी ढीला होवत रिहिस हावे। तो मैं यादव जी के चार्जर ला वापस लगा देंव। होम थिएटर ला चालू करके देखत रहेंव, नहीं होइस त छोड़ देंव। अउ मैं टेबल ला साफ करे बर पकड़ लेंव। तब मोला अचानक से याद आइस कि मोला आज फ्रिज भी साफ करना हावे। तब मैं फ्रिज साफ करे बर चल देंव। त संगवारी हो, यहाँ पे मैं फ्रिज साफ करे बर बैठ गे रहे हवं। फ्रिज ला संगवारी हो, लगभग महीना में एक बार तो साफ करना ही चाहिए, काबर कि बदबू आना चालू हो जाथे। और वहाँ पे मिर्चा उर्चा सड़ गे रिहिस, त मैं फेंके बर चल दे रहे हवं। काबर मैं एक महीना नहीं, 2 से 3 महीना बाद रूम में वापस आऊँ संगवारी हो, त देखेंव कि सब ऐसे पड़े रिहिस हावे, त एक एक दिन, एक एक दिन करके सब ला साफ करत रहे हवं। त फ्रिज ला आज मैं अच्छा से साफ कर देत हवं, काबर कि यादव जी ला समय नहीं मिल पाए संगवारी हो, वो ऑफिस से आथे, अपन खाना सब्जी बनाए, फिर कौन से टाइम में ओह ये सब काम ला करतिस, त नहीं हो पाइस ओकर से। त फिर मैं आहूँ, देखेंव त ये सब पड़े रिहिस हावे, त मैं सब ला साफ करत रहे हवं संगवारी हो। साफ करे के बाद फिर मैं आप मन ला दिखात हूँ फ्रिज कैसे दिखत हावे। त देखो, फ्रिज पूरा फिनिश साफ हो चुके हावे और यहाँ पे मैं फ्रिज ला जमा चुके हूँ। संगवारी हो, रूम ऐसे पड़े रथे त मोला अच्छा नहीं लगे, त मैं यहाँ पे रूम ला जमावत हूँ और पूरा कपड़ा लत्ता ऐसे फेंकाए रिहिस हावे, त मैं सब ला घड़ी करके रख दे रहे हूँ। फिर मोला याद आइस कि यादव जी ह बहुत सारा कपड़ा धोए हावे और प्रेस करहूँ बोले रिहिस, लेकिन ओला समय नहीं मिल पात हावे संगवारी हो। तब मैं सोचेंव कि ओकर प्रेस नहीं करत तब तक ऐसे पड़े रही, ओकर से अच्छा मैं सब ला घड़ी कर देथों। त घड़ी करत करत इतना सारा शर्ट पैंट घड़ी करत करत मोला थक भी लगत रिहिस हावे, फिर भी कर देत रहूँ, काबर कि ऐसे पड़े रही त बेकार दिखथे घर ह। ओकर से अच्छा घड़ी करके रख दे में अच्छा दिखथे। तो संगवारी हो, ये ह यादव जी के बर्थडे गिफ्ट हरे, ओकर दोस्त मन ह दे रिहिस हावे, बहुत ही अच्छा है। और ऐसी सेम पीस ये येलो कलर वाला टी शर्ट भी सेम क्वालिटी के है, ये भी ओकर ऊपर बहुत अच्छा दिखथे। टी शर्ट मन लगभग यादव जी के ऊपर बहुत ही जचथे संगवारी हो, और थोड़ा डार्क कलर मन और अच्छा दिखथे। और सेम वैसी वाला मैं भी गिफ्ट करे हूँ संगवारी हो, ओकर बर्थडे में ये वाला टी शर्ट, ये टी शर्ट ला मैं बर्थडे में गिफ्ट करे रहे हूँ। एला भी पहनथे तो ओकर ऊपर बहुत ही अच्छा लुक आथे, काबर के ऐसी चटक कलर ओकर में बहुत ही अच्छा दिखथे। और संगवारी हो, जब मैं कपड़ा ला ऐसी घड़ी करत रहे हूँ तो देखो मोला अचानक से मोर खोए हुए सोना के नाक के मिल गे हावे। ये मोर नाक के हरे संगवारी हो, जो 2-3 महीना पहले गुम गे रिहिस हावे और रूम में अभी वापस आए के बाद एदे मिल भी गे। अउ पता नहीं यादव जी के कपड़ा में कहाँ से आ गे हावे। चलो जो भी होइस, मिलिस तो मोर नाक के, मोला बहुत बहुत खुशी होइस, काबर कि ये नाक के ह मोर शादी से पहले के ले वालो रिहिस हे। मोला गुम गे रिहिस, त बहुत ही ज़्यादा दुख होवत रिहिस हे। अब अच्छा लगिस कि वो नाक के मिल गे। इतना सारा कपड़ा सब घड़ी हो गे संगवारी हो। अब घड़ी करे के बाद सब ला जमाए के भी बारी मोरेच बारी हरे। तो सब ला अंदर ले जात रहे हूँ कि ताकि मैं सब ला अलमारी में रख सकूँ। यहाँ पे मैं सब कपड़ा ला निकाल देंव, काबर कि अलमारी में भी ऐसे फेंकाए रहिस सब। और टी शर्ट मन ला जेला नहीं पहन, मतलब जेला डेली यूज़ करथे तेला अलमारी में रख देथों, काबर कि ओला प्रेस नहीं करे। और प्रेस कपड़ा ला अलग से रखूँ संगवारी हो। और अचानक से यहाँ पे मोला ये मिल गिस संगवारी हो। मैं हा, जो संगवारी मन मोर पहली के ब्लॉग ला देखे रहिस ओमन समझ सकथे। ओमे मैं हा बेटू ला का का गिफ्ट मिले रहिस छट्ठी से पहले ओला दिखाहूँ, त एला दिखाए बर भूल गे रहेंव। ये ओकर दादी ही दे हावे, डॉक्टरिन दादी हा। बहुत ही अच्छा संगवारी हो, ऐसी बेटू पास बहुत सारा हो गे हावे, मतलब तीन से चार हो गे ऐसी पकड़े के बेटू ला। इतना सारा काम बच ही जाए रथे, दिन भर भी करबे तब भी घर के काम ह खत्म ही नहीं होए, पता नहीं कहाँ से काम निकलत। और ये अचानक से मोला वो मिल गे संगवारी हो, भुला गे रहेंव एला भी दिखाए बर। एला बेटू के बड़े बुआ दे हवे, सबसे बड़े वाली। बहुत ही प्यारा ड्रेस है संगवारी हो। बेटू ला ना छट्ठी से पहले बहुत सारा गिफ्ट मिल गे हावे, पता नहीं छट्ठी में अउ कतना सारा गिफ्ट मिलही। जे कपड़ा ला प्रेस करना है ओला मैं टेबल में रख, मतलब चेयर में रख देथों। जब भी यादव जी ला समय मिलही ओहा कर लिही। ओकर बाद मोला अचानक याद आइस संगवारी हो कि यादव जी हा बेटू बर कुछ गिफ्ट लाए हवो, चलो दिखाथों मैं हा। संगवारी हो, मैं आप मन ला कुछ दिखात हूँ। बेटू के पापा ह, यादव जी ह बेटू बर टॉवेल लाए हवे। देखो, एकदम सॉफ्ट, एकदम मस्त है। बच्चा मन ला कुछ चुभे मत करके हर चीज सॉफ्ट और नरम रखे ल पड़थे संगवारी हो। तो देखो, बेटू के पोछे बर एक टॉवेल लाए हवे ओकर पापा जी ह। कैसे है टॉवेल, कमेंट करके बताहू, है ना। तो संगवारी हो, आज के ब्लॉग यहीं तक। मिलथन मोर नेक्स्ट ब्लॉग में। जब तक आप मन जो मोर वीडियो में नया आए हो, वो मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो, ताकि आप मन ला मोर ऐसी नवा नवा ब्लॉग देखे बर और शॉर्ट वीडियो देखे बर मिलते रहे। और मोर वीडियो पसंद आए तो लाइक, शेयर, कमेंट जरूर कर दो। तो मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक जय जोहार, जय छत्तीसगढ़।